जोहार नागपुरी गोइठ चैनल में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी युगेश कुमार महतो। आज हमरे फिर व्याकरण ऊपर बात करब। आज हमरे बात करब नागपुरी व्याकरण कर व्यंजन ऊपर बात करब और व्यंजन कर उच्चारण ऊपर बात करब कि कैसे इके उच्चारण करल जाएला, का लेखे लिखल जाएला, इकर ऊपर विशेष बात करब। इकर से पहले आपने मन देखो अब हमरे ध्वनि पे बात कर ली, वर्ण पे बात कर ली और वर्ण कर खास करके स्वर वर्ण पे हमरे बात कर चुकी। व्याकरण कर परंपरा ऊपर बात करी, जैसे कि आपने मन जानी ले कि 1896 ईस्वी से नागपुरी व्याकरण कर और होवेल पहिल व्याकरण लिखल गेलक notes on the Gowari dialect of Lohardaga Chota Nagpur reverend E H Hiwatli बटले लिखल जा रहे। वो बेरा से नागपुरी कर व्याकरण परंपरा और होलक। उकर से पहले हमरे लिपि पे भी बात कर ली कि नागपुरी ले कौन लिपि सबसे मूद है, तो आपने मन जानत हो अब कि नागपुरी लेखन मूद लिपि है देवनागरी लिपि, जे हिंदी में भी लिख हिंदी कर प्रमुख लिपि मानल जाएला। हमरो के नागपुरी के देवनागरी लिपि में लिखी ले। तो व्यंजन कर जे रूप है कौन कौन हमरे नागपुरी में प्रयोग करीले उकर ऊपर चर्चा करब। सबसे पहले एक उच्चारण ले कि व्यंजन कर उच्चारण करे के लिए हमरे के स्वर कर जरूरत पड़ेला, जैसे स्वर वर्ण कर जरूरत पड़ेला खास करके अ कर। जैसे हमरे क लिखीला तो क प्लस अ बराबर क, वह लिखे ख प्लस अ बराबर ख। तो हमरे जब उच्चारण करीला तो दोनों दुइयों का रूप क और ख कर उच्चारण होवेला। इकर अगर प्रभाव देखल जाए तो स्वर वर्ण कर प्रभाव व्यंजन वर्ण में पड़ेला। अब हमरे देखब कि कौन कौन वर्ण कर नागपुरी में प्रयोग होवेला। तो हमरे सबसे पहले देखब कि क वर्ग है, क वर्ग है, क वर्ग कर होवेला प्रयोग, लेकिन अंगा कर प्रयोग नागपुरी में नई के बराबर होवेला। पहले होत रहे, अब लगभग इकर प्रचलन खत्म हो जाए है। च वर्ग है, च वर्ग कर अंतिम रूप है इया, इकरो प्रयोग अब नागपुरी ले नहीं करल जाए, लगभग अब इकर प्रयोग खत्म होवे वाला है, अब प्रयोग ज़्यादा नहीं करे ना। ट वर्ग है, ट वर्ग कर मूल रूप से अंतिम रूप है जे आखिर है अना, इकरो प्रयोग नागपुरी ले नहीं करल जाएला। वह लखे त वर्ग है तो तर्ग त वर्ग कर सब के वर्णन करी, त थ the ध न सब प्रयोग होवेला। प वर्ग है तो प वर्ग कर सब रूप कर हमरे प्रयोग करीला। ओहे ले प के बाद य है, र ल व, तालब स मुधन स छोड़ के दंत स कर प्रयोग होएला। तालब स और मुधन स के लिए स कर प्रयोग होएला। उकर बाद ह है और अड़ है और अड्ढा है। मूल रूप से नागपुरी में इकर प्रयोग होएला। तो सबसे पहले अब हमरे देखब अन कर उच्चारण कैसे होएला। अन कर उच्चारण और जो लिखावट है उ न हमरे करीला, नागपुरी ले न कर प्रयोग होएला। जैसे मान लो भंडार है, भंडार है तो इके हमरे ऊपर बिंदु दे के भी लिख सकीला भंडार, या आधा न दे के भी भंडार लिख सकीला। जैसे गणित है, गणित है तो गणित के हमरे ग नी त गणित लिखब। तो मूल रूप से अन कर उच्चारण या लेखन न कर रूप में होएला नागपुरी भाषा ले। अब हमरे देखब कि य और व, आपने मन देखब कि नागपुरी में जब कोई शुरू अक्षर य हो चाहे व हो तो इकर रूप बदल जाएला और य कर जगह में ज कर प्रयोग होएला और व कर जगह में ब कर प्रयोग होएला। तो कहे के मतलब ये रूप बदल जाएला। जैसे हमरे जो योजना, तो योजना है तो य से ज बदल जाए तो योजना हो जाए, योजना ई लखे इकर रूप बदल जाए। वह लखे जैसे वह है तो वरुण, वरुण है तो वरुण, वरुण, वरुण का रूप हो जाए। तो कहे कर मतलब य कर जगह में ज और व का जगह में ब कर प्रयोग हमरे नागपुरी भाषा ले करल जाएला। जब प्रमुख रूप से प्रथम पंक्ति में पहिल नंबर में रही तो इकर प्रयोग हमरे करीला य और व कर जगह में। अगर ई मध्य में रहे तो इकर प्रयोग ओहे लखे होएला। कहीं कहीं सुविधा अनुसार कोई कर देवे ना, लेकिन मूल रूप से मध्य और आखिर में जे रहेला व और य उस सेम रूप से ओहे लखे काम करेला। नागपुरी ले दंत सकर प्रयोग होवेला, खास करके दंत सकर हमरे नागपुरी में प्रयोग करीले। चूँकि नागपुरी सरल भाषा है तो दंत स कर प्रयोग तालब स और मूर्धन्य स के लिए प्रयोग होवेला। दंत स कर प्रयोग होवेला। जैसे हमरे देश देखा थी कि देश है, तो देश के हमरे नागपुरी में देश लिखीला। जैसे वेश है, वेश, तो हमरे नागपुरी में भेष, भेष व कर भी रूप बदल के भेष हो गया। चाहे दंत स कर जो रूप है से दुयो कर तालब स और मूर्धन स दुयो कर रूप के प्रकट करेला। तो नागपुरी ले दंत स कर प्रयोग होवेला और तालब स और मूर्धन्य स कर प्रयोग नहीं होवेला। मनुष्य है तो मनुष्य के हमरे मनुष्य तो मनुख या मनुष्य प्रयोग हमरे करीला। और अगर हमरे देखब कि मूर्धन्य स जे है, मूर्धन्य स कर कहीं कहीं ख कर रूप में भी, ख कर रूप में भी इकर प्रयोग होवेला। ख कर रूप में प्रयोग होवेला। जैसे पुरुष है, आपने मन देखा हुआ पुरुष, तो नागपुरी में इकर प्रयोग पुरुख होवेला, पुरुख। जैसे भाषा है, आपने मन हिंदी में देखा हुआ भाषा है, तो भाषा कर प्रयोग भी देखा कि भाखा, भाखा कर चाहे भाषा, दंत स कर प्रयोग या ख कर प्रयोग होवेला। खास करके मूर्धन्य स पेटकटा स जेके हमरे कहिला। अब हमरे देखब कि अक्षर कर प्रयोग कैसे नागपुरी में करल जाएला। अक्षर कर प्रयोग नागपुरी में छ के रूप में चाहे ख के रूप में प्रयोग करल जाएला। नागपुरी में खास करके से क्षमा है, तो क्षमा है तो का लिखब हमरे छ म में अकार मा, क्षमा। वही लखे जैसे पक्ष है, पक्ष है तो हमरे मन के नागपुरी में पख, पख का रूप में प्रयोग करीला। तो मूल रूप से छ और ख का प्रयोग अक्षर के लिए करल जाएला। अब हमरे देखब कि ज्ञ, नागपुरी में एकर उच्चारण चाहे लिखावट गे होवेला या गया, एकर रूप देखे के लिए मिले। जैसे ज्ञान, तो हमरे गे या में करयान ज्ञान, वह लखे हमरे एकर रूप के देख सकीला। और जैसे आज्ञा है, आज्ञा है तो आ ग या, आज्ञा, तो ज्ञा का रूप ई लखे होवेला। अब तरा कर देखब तो तर कर कहीं कहीं हमरे तर तर, लेकिन ज़्यादातर विद्वान मन अब तर के पूरा, जैसे पत्र है तो पत्र है तो पतर हो जाए, पतर, लेकिन मूल रूप से अब तर कर पत्र कर यह लिखे प्रयोग बहुत लेखक मन करे के लायक हैं। और लेकिन मूल रूप से तर कर प्रयोग होवेला नागपुरी में। नागपुरी में संयुक्ताक्षर कर प्रयोग नहीं होवेला, कहल जा सकेल कि नहीं के बराबर होवेला। अब तो धीरे धीरे ओकरो प्रयोग जहाँ बहुत कष्ट हुआ थे वहाँ प्रयोग करें न हिंदी का रूप के बचाए के चलते, लेकिन नागपुरी ले संयुक्ताक्षर कर प्रयोग नहीं होवेला। जैसन शब्द है उकर अक्षर के अनुसार उच्चारण होवेला। जैसे प्रेम है, हमरे देखब जैसे प्रेम है तो प्रेम हमरे लिखा थी तो नागपुरी में प्रेम। जैसे प्यार है तो प्यार, ई लखे हमरे संयुक्ताक्षर कर प्रयोग करील मूल रूप से। और खास करके अब इकर रूप जे हिंदी का रूप राखे के चलते बहुत जगह संयुक्ताक्षर कर प्रयोग करत हैं। जैसे देखल जा सकेला समस्या, समस्या है चाहे तपस्या है, इकर रूप के प्रयोग हमरे नागपुरी में देखे के लिए भेटायल और विद्वान मन इकर प्रयोग आप करे के लायक हैं धीरे धीरे। तो मूल रूप से जे उच्चारण ध्वनि है खास करके नागपुरी कर व्यंजन कर ई मोटा मोटी ई लखे इकर उच्चारण है। जैसे हमरे मूल रूप से देखब कि क वर्ग में अंगा कर जो रूप है से अब हमरे प्रयोग नहीं होवेला, ओहे लखे इया का रूप आप प्रयोग नहीं होए के लायक है। ओहे लखे अना कर प्रयोग तो होबे नहीं करे, उकर जगह में न का प्रयोग होवेला। या और व कर जो रूप है से बदल जाए जब शुरू में जेकर शुरू अक्षर रहेला, कोई भी शब्द कर शुरू अक्षर में अगर या चाहे व हो तो वो बदल जाएला। ओहे लखे हमरे देखी ला कि दंत स कर नागपुरी में प्रयोग होएला, लेकिन जैसे तालब स और मूर्धन स का प्रयोग नागपुरी ले नहीं होएला और उकर जगह में दंत स कर प्रयोग होएला। वही लखे अक्षर कर जगह में छ चाहे ख कर प्रयोग होएला। वही लखे देखेला कि तालब स और मूर्धन स, लेकिन खास करके मूर्धन स में स कर उच्चारण कहीं कहीं ख हो जाएला, अपने मन देखली। वही लखे फिर हमरे ज्ञ कर उच्चारण देखली। तो संयुक्ताक्षर कर भी प्रयोग नागपुरी भाषा ले नई के बराबर होएला। तो मोटा मोटी हमरे ई व्यंजन जे है नागपुरी कर उके हमरे जान ली। हमके लागेल कि बहुत बेस लागत हुई। अगर बेस लागत हुई तो हमारे चैनल के सब्सक्राइब करूँ, शेयर करूँ और कमेंट ज़रूर करूँ कि कैसन लागत है, ज़रूर बताओ। तब तक के लिए जोहार।